सेवालाल महाराज बापू वचन, जेतालाल महाराज बापू वचन, आपणेन आज विचारे अमलेम लायेर काळेर गरज छ, आज हमार पिढी बचायेर गरज छ। हम देखरे छा, हमार तरुण पिढी, जवान जवान लोग चले गए। अरे हमारी बाई पोरी रंधारी, बाल बच्चा वनवासी वेरे, पण ये तमेन हमेन बचेरी वात करून सेवालाल महाराज केगो। शेवट एक भजन बोलूचू, कार्यक्रम जवळपास करूचू। भाईयो, सेरे सामती म भगवानेन म प्रार्थना करूचू, ए परमात्मा, मारे नगरवासीन तार भक्त जने से पर दया कर, कृपा कर, वंदेन सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, आणि हमारे गंगूबाईरो एक जीव आत्मा तारे सामू आयच वना अडळ जागा द। मेरे भाईयो, आणि जे पवार वंदेर तीन बेटा, बेटी, हा, अब बेटीर आशा तुटगी, याडी निमित्तेती आव सण तेवारेन, हा, ई जबाबदारी वो तिन्ही भाईप छ, तिन्ही भाईप छ। सेरे सामती आपण वंदेन ऊच किया, देखो भा, याडी रे, याडी निमित्तेती भेन आती ती, अब एक बाप छ, हा, बापेर सेवा करन तम पार पाडियो, असे सेरे सामती तमनेन केणो छ, बेटीन सुद्धा, भेनेन सुद्धा तम सण तेवार लाती रियो, याडीर जागा भरण काढियो, असे तरे भगवान तमनेन सेन सद्बुद्धि द आणि सेवालाल महाराज ये नगरीन हरोबरो काढ, ई दुःख सहन करेर शक्ती द करतानी। सेवालाल दया वसादरेवा, ए नगरीमा। अंबालाल दया वसादरेवा, ए नगरीमा। हा, हा। हे प्रभु सेवालाल महाराज। पाऊल पाऊल चुकाछा, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळो, हमारे ये नगरवासी पर, तार भक्ते पर तू कृपा कर, कृपा कर। तारो मारो भेदभाव नवविध पाव। दिदनेरो जीवन जरी भूल न जावा। हा, हा। दया शांती प्रेमेरो मत वकळाना। केरो तुळशीराम घरे घरे मा त्यान उजगाना। हा, हा। हो, भाईयो, दुसरी एक कल्पना, ये काल परम कालेन मारे सामुती, ये तमारे यूट्यूब पे हर जाग मंदिर, आपण घरेर माई जना आंघोळ स्नान करतानी आपण देव पाठ पूजा कराछा, वो एक कॅसेट आरतीर मा एक काल परमे मा आपणे समोर मा यूट्यूब पर दिनो छो। वो माई जकोण जगदंबा याडीर दी आरती छ, सती सामंत दादार दी तीन आरती छ, सेवालाल महाराजेर दी तीन आरती छ। मेरे भाईयो, आपण घरे घरे माई बाल बच्चान आचे संस्कार, आचे वळण र, असे तरेती वो आरती आपणे समोर छ। दुसर वात, मारे सामती सुद्धा सामंत दादारो ग्रंथ छ। 2011 माई, आवडी मोठ नामेम शक्ती छ, नामेम फार मोठ शक्ती छ। अरे भाईयो, जना सामंत दादार इतिहास आपणेन काही मालम छेनी, पण जना म कल्पना किदो कि बा, साधू संत कच की नामेम खूप ताकद छ, नामेम खूप ताकद छ। जना बस म एकदा न, आपणा अनुभव म ताणो मको। 2011 माई म एकलोज वावरेम चलो जाऊ, 3 वर्ष सतत सती सामंत, सती सामंत नाम चिंतन करेर बाद, 3 वर्षेर बाद मार मातेम कोईतरी केरेच 11 अध्याय वो लकाय। आज 2011 म लकाय, आज